वो आदमी के सामने स्थिति अइसना हो गई, व्यापारी के सामने, कि वो सोचा कि मैं सुसाइड कर लूँ, आत्महत्या कर लूँ कहिके। लेकिन ये पति पत्नी के दिल नहीं पसीजे। जब एमन ला पैसा के जरूरत रहे, एमन जा करके वो व्यापारी ला ब्लैकमेल करे के शुरू करे कि तुम्हारा वीडियो जारी करें क्या, अइसे कहिके। अच्छा, वो वीडियो ला एडिट करके छोटे छोटे पार्ट में अलग अलग बना डर रहिन हे। और जब लगे कि एकर से पैसा नहीं मिलत हे, तुरंत एक क्लिप ला व्हाट्सएप में भेजे, वायरल करें क्या, अइसे कहिके। वो बेचारा के मान सम्मान मर्यादा, वो औरत के लटका झटका में ओकर गोड़ फिसल गे रहिसे। लेकिन अब ब्लैकमेल होए के शुरू हो गे। अपन पूरा संपत्ति हजा डरिस सामने वाला ह, जमीन बेच बेच के मतलब पैसा दे के शुरू करिस। बाद में जब वो पुरुष ले समझ में आइस कि ये मामला में पुलिस मदद कर सकत हे कहिके, तो वो दुर्ग के पुलिस के पास पहुंचिस। पुलिस ह ओमन के पास से सबले शुरू ओमन के ऊपर भारतीय न्याय संहिता के धारा 308(2), 351(2), 61(2) के तहत मामला दर्ज कर ले हे और दोनों ला गिरफ्तार करके जेल भेज दे हे। अब ओमन के जब पुलिस छापामार कार्रवाई करिस तो ओला का का मिलिस? 16,45,000 रुपया नगद मिले हे, 80,49,000 रुपया के सोना, चांदी, जेवर और बिस्कुट मिले हे, जेला वो आदमी करा उगाही करे रहिन हे। 25 लाख रुपया के फिक्स डिपॉजिट करे हे एमन, तेहू मिले हे। 8 लाख रुपया के गाड़ी मिले हे, 35 लाख रुपया के आलीशान बंगला मिले हे, अमेरिका के डॉलर 100 ठन, जेला कहूँ भंजा के ओमन इंडियन रुपीज में कन्वर्ट कर सकत हे, तइसना 100 अमेरिकी डॉलर मिले हे। तीन ठन मोबाइल फोन मिले हे, फर्जी सिम मिले हे और अश्लील वीडियो मन के सब क्लिप्स मन मिले हे। पुलिस के मानना है कि ये पूरा प्रकरण केवल ब्लैकमेलिंग तक सीमित नहीं रहिस हे। अगर समय रहते कार्रवाई नहीं होतिस, तो दोनों जन आरोपी पकड़ाए हे पति पत्नी, ते मन वो सामने वाला व्यापारी जेन प्रार्थी हे, तेला ब्लैकमेल कर करके ओकर से कोई अन्य अपराध घटित करवा सकत रहिन हे।